नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो अमलेश नागेश के फाइनली वो वीडियो आगे, जेखर अगोरा हम सब्बो झन ला रहिस हेवे। पोस्टर तो हम सब झन देखे रहेन, लेकिन अगोरा रहिस हे अमलेश नागेश के वो वीडियो। फिलहाल बिल्कुल अमलेश नागेश हा सब्बो झन ला नेवता दे हे, झारा झारा नेवता दे हे। रायपुर के राजधानी के गोंडवाना भवन म कल जोन रक्षाबंधन के दिन हे, बिल्कुल रक्षाबंधन के बाद बहिनी मन से राखी बंधवाए के बाद वो पहुंचही। अउ हम सब्बो झन ला यही बोले कि आप मन भी आओ, ये कार्यक्रम के हिस्सा बनो। रक्षाबंधन हे, बहिनी मन से एक सुग्घर रक्षाबंधन के वो पवित्र बंधन बंधवाओ, अउ हमर कार्यक्रम म आओ। आप सब्बो झन ला झारा झारा नेवता दे हे। अमलेश नागेश के जोन वीडियो आज जोन हे, करीबन 5 या 6 घंटा पहिली इंस्टाग्राम म पोस्ट होइस हे, बिल्कुल लोगन मन के उत्सुकता बनत हवे, काबर जैसन ओमन लोगन कहात हे, बिल्कुल एकदम अगोरा हे, आप मन ला देखना हे। तो अमलेश नागेश बिल्कुल छत्तीसगढ़ी सिनेमा म एक जबरदस्त वापसी होवत हवे। संगे संग आप सब्बो झन ला पता हे कि आज से करीबन 6 या 7 महीना पहिली जनवरी के वो आखिरी सप्ताह म वो ऐलान करिस हे कि छत्तीसगढ़ी सिनेमा ला छोड़त हों। फिलहाल ये अपडेट आप सब्बो झन ला दे डले हों, अउ वो जगह कौन सा हरे आप मन, एक वीडियो में भी डाले हों, आप मन जाके देख सकते हो कि राजधानी रायपुर के गोंडवाना भवन कौन जगह हे। तो एक बार अउ मैं आप मन ला बता देता हूँ कि सिद्धार्थ चौक, टिकरापारा सिद्धार्थ चौक से, तो आप मन ला सिद्धार्थ चौक के पास गोंडवाना भवन मिल जाही। टिकरापारा इलाका हरे, एक वीडियो भी बना हों, आप मन बिल्कुल अगर कहीं फंसत हो तो आप मन जाके देख सकते हो। फिलहाल यहाँ बात करबो अमलेश नागेश के, वो जोन वीडियो आज जारी करे, ओमा यही बोले कि आप मन आओ, बिल्कुल आप मन ला झारा झारा नेवता हे। एक नवा पिक्चर के ऐलान होही, संगे संग एक जो नवा प्रोडक्शन हाउस हे, ओखर भी ऐलान होही। तो बिल्कुल अमलेश नागेश एक छत्तीसगढ़ी किंग मेकर हरे, अउ बिल्कुल एक नवा फिल्म के कहानी हम सब्बो झन ला देखे बर मिली। फिलहाल पिक्चर के नाम का होही, आप मन कमेंट में जरूर बताओ। काबर पहिली ये कहात रहिस कि कोया होही, या तो फिर अउ कोई दूसरा हो सकथे, या तो कोयतुर भी हो सकथे। यही समाज ला लेके एक बहुत बड़े पिक्चर, एक बहुत अच्छा पिक्चर हम सब्बो झन ला देखे बर मिल सकथे। फिलहाल अभी सस्पेंस बने हवे, कुछ ही घंटा के समय हे, बिल्कुल ये सस्पेंस से भी पर्दा उठ जाही। तो बिल्कुल संगवारी, एक छोटे से जानकारी आप सब्बो झन ला देना रहिस हवे, तो यही बर मैं वीडियो बनाओं। संगे संग आज जोन हे एक नया माइक भी ले हों, तो ये माइक के भी टेस्टिंग करना रहिस हे। मोला बहुत मजा आत रहिस हवे कि एकर आवाज ला मैं सुनों तो बिल्कुल गजब मजा आए, काबर कि ये जोन माइक हे बिल्कुल 150 रुपये के हरे। अब 150 रुपये के बाद में जब एकर आवाज ला सुने तो बिल्कुल एकदम गदगद हो गए। वैसने अमलेश नागेश ला, अमलेश नागेश के वापसी देखत हुए लोगन मन ह गदगद हो गए। काबर अमलेश नागेश ला ही देखे बर लोगन मन ह सिनेमा हॉल तरफ रुख करे। अमलेश नागेश ही एक ऐसे शख्सियत बन के उभरे हे छत्तीसगढ़ी सिनेमा म, जोन ओला देखे बर सिनेमा हॉल तरफ रुख करे। फिलहाल अभी बर अतने संगवारी हो, कल के अपडेट आप सब झन ला देवत रहूँ। अगर आप मन नहीं भी आ सको तो कोई बात नहीं, मैं अपडेट आप सब झन ला देवत रहूँ। संगवारी के गोठ नवा चैनल म अगर आप मन अभी तक नहीं जुड़े हो तो बिल्कुल जुड़ो। छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके लगातार मैं इसने अपडेट देवत रहिथों। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।